वृन्दावन रम्यस्थान दिव्यचिन्तामणि धाम रतन मन्दिर मनोहर आवृताकालिन्दिनीरे राजहंस केलिकोरे कनक कमाला वृन्दावन रम्यस्तान दिव्यचिन्तामणि धाम रतनमन्दिर मनोहर तारमद्देहेमपीठ अष्टदळे भेषित अष्टदळे प्रधान नायिक तारमध्ये रत्नसाने वाशियाचे दुईजाने श्यामसङ्गे सुन्दरि राधिकं वृन्दावन रम्यस्थान दिव्यचिन्तामणि धाम मनोहर गुरुपलावण्यराशि अमीयपरिचयेकाशी हास्यपरिहास्य सम्भाषणे नरोत्तमदासकोयि नित्यलीलासुकमोयि सदै मोर माने वृन्दावन वृन्दावनरम्यस्थान दिव्यचिन्तामणिधाम रतन मन्दिर मनोहर रतनमन्दिर मनोहर रतनमन्दिर मनोहर वृन्दावन सुन्दर भव्य दिव्य देवस्थान आशिले पुण्यक्षेत्र तांचे यमुना तू राजहंस विहरीस्त सची आणि बांगरावरी अमूल्य जावन आशिल्ले कमलाफुल अरळल्यांची कमलाफुल्लाचे आठ दळारी आठ प्रधान गोपी वास जल्यांची कमलाफुल्ला मदेंतू किरीटावरी स्वतः भगवंत श्यामसुंदर आणि श्रीमती राधाराणी विराजमान जल्यांची या दिव्य जोडीले ಸುಂದರ ಅತ್ಯಮೂಲ್ಯ ಹಾಸು ಲೀಲಾ ಸುತ್ತಮುತ್ತ ಪಸರಿಸಿಲ ಮಹದಾನಂದಿಚ ಯಾಧಾಕೃಷ್ಣ ದಿವ್ಯ ಲೀಲ ಮೇಘಲ್ ಹದಯಾಂತು ಸದಾ ಸಮಾಗತ ಜಾನ್ಸೋ ನರೋತ್ತಮದಾಸ ಸಾಗ್